हेलो नमस्कार, आप देखत तानी पावर भोजपुरिया चैनल। तो देख ली सबसे पहले स्क्रीन पर जौन चलता उ एल्बम के नाम ह। एगो एल्बम आवताटे जौन सुबह में रिलीज हो जाई। एल्बम के नाम ह कट्टा के दम प। यानी कि बहुत तमाम जौन भोजपुरिया सॉन्ग बाटे ना, इ आजकल रुतबा पर सॉन्ग आवताटे। यानी कि अपना दमखम विवादित अइसन सॉन्ग आवता जौन सॉन्ग के सुनला के बाद एकदम बुझाता कि एकदम मार धार स्टार्ट हो जाई। ओही तिया एगो और सॉन्ग आइल बाटे जौन सुबह में रिलीज हो गइल बा। एकर टीजर आ चुकल बा। अगर सुने के चाहतनी तो वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक बा, एक बार जाके टीजर के सुनी आ कमेंट करके बताई कि इ टीजर पहली बार एगो कोनो गोलू गोल्ड करके एगो सिंगर बाड़न जौन कि उ अपना दम पर इ सॉन्ग के रिलीज करतारन। उनकर ऑफिशियल चैनल पे रिलीज होता, गोलू गोल्ड ऑफिशियल पे। तो जाकर एक गाना के सुनी सर, सुबह में गाना रिलीज हो जाई। बहुत ही अच्छा रिस्पांस के साथ एक गाना के रिलीज कइल जाता। कैसे गाना ब्लास्ट करी, कैसे रुतबा वाला सॉन्ग बाटे। और पहली बार गोलू राजा यानी गोलू राजा और गोलू गोल्ड अलग अलग वालों गोलू गोल्ड के इ सॉन्ग हटे। और गोलू गोल्ड जी के पहला बार अइसन कोनो आतंकवादी वाला सॉन्ग आवताटे जौन के रुतबा वाला सॉन्ग आवता। हाँ कि हाँ सुनला के बाद लागी कि हाँ इ कोनो इ कुछ बावे, ए सॉन्ग में कुछ दबदबा बा, ए सॉन्ग में कुछ भारी भरकम वाला सॉन्ग बाटे। तो जाके सॉन्ग के सुनी। और जे आवाज़ दिले बा फीमेल आप सभी के चहेते सुपरस्टार शिल्पी राज जी बाड़ी, जौन इनकर गोलू गोल्ड के साथ में आवाज़ दिले बाड़ी। और वीडियो बहुत ही ज़बरदस्त तरीका से शूट कल गइल बा। तो जाके सॉन्ग के सुनी और सॉन्ग के सुन के भी एकरा के ब्लास्ट कराई और ट्रेंडिंग में लेकर आई। कैसे छोटा मोटा सिंगर बनन और बहुत ही ज़्यादा दिन से ये सॉन्ग गावेलन, लेकिन पहली बार ऐसा रुतबा वाला सॉन्ग लेके आइल बनन। तो आप सभी सुनी और पावर स्टार पहुंचने के कट्टर वाला फैंस बने तो चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो को दूर दूर तक शेयर करी।